नमस्ते प्रणाम, हम बानी आप सबके छोट भाई प्रकाश कुमार ओझा और हमारा वीडियो में आप सबके स्वागत बा। और अंकुश राजा के गाना आइल बा जौन गाना के नाम बा तोहरे बाहक और बहुत हमारा अच्छा लागल। अंकुश राजा का हर एक गाना फिलहाल अच्छा लगेला, लेकिन ई भी गाना अच्छा लागल। सोचनी एकरा के रिव्यू कर दी। ताई पहले गाना सुनल जावी कैसन बा। चली सिंगल गाना है, खाली अंकुश राजा के आवाज बा और बहुत अच्छा लगेला। जो हमारी लाइन बहुत अच्छा लगल अंकुश राजा के और इस सिंगल आवाज है अंकुश राजा के और अकेले ही गईले बड़े आवाज में और एक कमाल के लड़की एक्टिंग कैले भी, बहुत खतरनाक एक्टिंग कैले भी। और अंकुश राजा के हर एक आवाज भी एकदम दिल से गईले बड़े गाना। और बात करें वीडियोग्राफी में तो वीडियोग्राफी बहुत हाई लेवल पर शूट हुई बा। गाना देख सकते हैं वीडियो में हाई लेवल पर गाना शूट हुई बा। और आई मीन के एक बार गाना सुन जाओ, हम गाना स्टार्ट करते नहीं। चली हमें मजा रहे वीडियो क्लास कॉपीराइट आ जी। और चली बताई अंकुश राजा के फैन बा और केकर गाना बहुत अच्छा लागल। जे भी अंकुश राजा का फैन बा कमेंट में एक बार जरूर लिखे अंकुश राजा नाम, चाहे गाना के नाम लिखे। चलिए धन्यवाद, मिलते हैं अगले वीडियो में। धन्यवाद।